महाराज की जय। दत्त भगवान की जय। ज्ञानेश्वर माऊली तुकाराम रे ज्ञानेश्वर। माऊली तुकाराम रे। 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 भजनेम आजु विसावा रे, भजनेम आजु विसावा रे। ज्ञानेश्वर माऊली तुकाराम रे ज्ञानेश्वर। माऊली तुकाराम रे। अहो, धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। वा। गामे गामेती, घडमे घडमेती हमार हरिभक्त परायण सुखदेव महाराज गुरुवरे, वछे कुशिंग सरपंच, सारी गामे गामेती आत महान वक्ता आमेले छ। ब्रह्म रचेरो पाना परावळ छ गे भगवंता, ही आत ई कार्यक्रम हमार मामा रखाड मेलो छ, कारण भक्तीरो भांडार छ। पाचलेगावकर गुरु साहेब वंदूर भक्ती, असे महान भक्ती कररे छ। ये संसारे माईन कररे, संसारी असावे असून नसावे न भजन करावे वेळोवेळा। वा। असो कार्य कररे छ ओर माई भगवंतेर नामे शिवाय तरण उपाय छेनी। पियो पियो रे कठीण रामरस, पियेन भारी मीठो छ पियो। पियो पियो रे कठीण रामरस, पियेन भारी मीठो छ। पियो पियो रे कठीण रामरस, पियेन भारी मीठो छ पियो। पियो पियो रे कठीण रामरस, पियेन भारी मीठो छ। पियो पियो रे कठीण रामरस, पियेन भारी मीठो छ पियो। पियो रे कठीण रामरस, पियेन भारी मीठो छ। ए राम जपिगो लछुमण पिगो, लछुमण पिगो। ये ना राम जपिगो लछुमण पिगो, लछुमण पिगो। ये ना पिगी तारे सीता माई। भारी मीठो छ पियो। पियो रे कठीण रामरस, पियेन भारी मीठो छ। दुर्वा पिगो रे येन प्रल्हाद पिगो, प्रल्हाद पिगो। ए दुर्वासा पिगो, प्रल्हाद पिगो, प्रल्हाद पिगो। वेना पिगी तारे मीराबाई का, पियेन भारी मीठो छ पियो। पियो रे कठीण रामरस, पियेन भारी मीठो छ। ओ, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, देई मुझे प्रेम सर्व काळ। प्याला पियो हरि नाम का, क्या करो लाल। भजन भजो भगवान का तो दूर दूर ये काळेरो खंडन येज नामेती। ईश्वरसिंग बापूजी असो पाना ब्रह्मरसेरो प्राण चलेगो। काय सांगू या संताचे उपकार, मज निरंतर जागविती मार्ग दाऊन गले आदि दयानिधी ते संत। असे समाजेर माई सेवा भाया, रामराव बापू, ईश्वरसिंग बापूजी महान संत वेन चलेगे। हा। ओनूर नाम येती जे जे कार्य रोच वसज हमार मामा भक्ती कररे छ वागुसिंग बापू। कारण की ये संस्थानेरो असो जे जे कार्य आळोच करताणी ओर माई भक्तीर माई आवडी ताकद छ। हा। सेवा भाया पिगो, जेता भाया पिगो, जेता उलाल पिगो। येन सेवा भाया पिगो, जेता भाया पिगो, जेता भाया पिगो। येन पिगी तारे सामका। भारी मिठो पियो। पिताळीन चलेगो। आस ऊज भक्ती हमारो वागुसिंग बापू कररो छ। कारण की आस भक्ती करे पे संत संगतेर मा ये संतेर सहवासेम जाय जरूर। तोन काई भावेरी गोडी विठोबा। तोन काई भगतुरी गोडी विठोबा। हा, या भजनेबद्दल बंशी चतुर चव्हाण वगरवाडी येनु सामती 101 रुपयार भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम। तोन काई भावेरी गोडी विठोबा। तोन काई सतेरी गोडी विठोबा। कबीर ना। राठोड, जल्दी आव आता। ए सावत्या माळीन भाजी खुडायो देवा, भाजी खुडायो, भाजी, भाजी खुडायो। ए सावत्या माळीन भाजी खुडायो, प्रभु भाजी खुडायो, भाजी, भाजी खुडायो। पछ ओरीज बांधो हरी जुडी निरा। तुला काई भ्रमे गोडे डोबा। ए गुरु ईश्वर सिंह बाबा केरो, मारो बापूजी केरो। ए गुरु ईश्वर सिंह बाबा केरो, लुंगी वाळो देवा केरो। ए भक्ति माई मन भायो निरा। काय भावे रे गोडे डोबा, ए काय भावे रे गोडे रा। काई संदेरिया गोडे डोबा, ए काय भावे रे गोडे रे। सद्गुरु तुझती म करू विनंती, दर्शन देजो रे बालक मोतिया, तारो नाम गवाई रा लाले। लाले बोलो रा। तारो गुण गावा से लाले, लाले, लाले। आई संसार दुखेरो सागर, देखा सुख प्रभु लागरो सा घोरा। अरे भाई वा। ये मा दुखेरी लागारी। जाळे, जाळे वारो रा। तारो गुण गावाई। लाले, लाले, लाले वा। ये साधु संतेर दे द संगती। वता द प्रभु तार सावळी मुरती। अरे भाई वा। आमा लोळा तारे चराळे ओ, चराळे ओ, आमा लोळा तारे बाजी रे, बाजी रे, बाजी। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। संत ईश्वर भगवान की जय। दत्तात्रय भगवान की जय।